बैठल बड़ा खुश के आ दिलू का जे बैठे के बात हां बता कि ध के पटकिए देबा का पटक ना दे एकदम खखुआ गुल बानी जान उरी यारबा का रे भाई गजब के न वीडियो बा हाँ हो ई मरे त नहीं एकदम मजा आ जाता री भाई कबना के हो रही ई साला हो का करत न सुन एकदम खुला न यार और साला ई तो अखिलेशवा के वीडियो हरी ई मरे त नहीं सही में करी वीडियो ये तो वही है तो पूजवा लागत है साला गजब के सोटल बियरी भाई ई मरे त नहीं एकदम खुलियाम न होता है देखत लो न सब देखी तो पगलाइए जाई ए भाई खुद देख हम पगला गुनी देख के ए भाई देख ई देख के वीडियो न हम पागल आ गई एकदम न हम का कहिए हमारे तो कुछ कहली नहीं खिजात हमारा से हम जाता नहीं अपना मेहरार ई मरे तू अपन मेहरार पे जाता ले जाता नहीं देख अब बर्दाश्त नहीं हो ठीक बना जाता हमार तो मेहरारू भी नहीं खे अरे यार बाबू तो गोइल अपन मेहरारू तो अब हम का करी हमार तो बुझाते नहीं खे एकदम हमरो बुझात नहीं खे तो हम का करे बोले तो नहीं अब का होई एकदम देख के हमार कंट्रोल नहीं खे हो दू को फंसैले रहनी तो एगो तो धोखा देला एगो तो बटले बिया तोर एगो बिया हाँ ई मले तोर तो काम हो जे जो जब बोलाम तब आजी तब का सोचले वाले तब हमहू जातनी बोला के ले आई में हुनकर बगीचा में राम कैलाश के हुनिया बा ना उ हां हां देखत नहीं ओने में झरनाट बाटे केहू न जानी ठीके बाटे जो तो भाई तू काम बना ले ठीक बा हम जातनी ठीक बा ई मरे त नहीं उ यार अपन मेहरारू तो गोइल आई यार बा गोइल झरनाट में कहत राम कैलाश के बगीचवा में जातनी बोलावे उनकर बगीचो ही नासी रुका रुका हमारा पास एगो ही उपाय बा हमरो तो एगो लवर बटले भी या हौ नइकी भौजैया के पटा लेल बानी लेकिन दोनों में कोनो के ना बताइनी न तो गांव में हाला कर दिया सन चल गुना सन रुका रुका यही लगले सुतार बा फोन लगा के यही में बुला ले तनी मरैया में तो कोई नहीं छी यही में माजा मार लेम का सोचे के बा फोन लगावे दा और ये मर के घंटी तो जाता और ये साला गाना बड़ा झकास लगैले वाली हमार करे जा हां हेलो हेलो अरे हमार जानू हाँ बोला अरे हमार सोना का हाल बा हो ठीक है बात है तनी मेरी तबीयत खराब रहता है अच्छा तो कनी न का करत लो कुछ ना हो सुतल बनी बोलो कनी कि हैजी मड़ैया में आव न तार रूम घरवा के दूरी एगो मड़ैया बा न बगलिया में वही मड़ैया में तार इंतजार करतनी सोचनी कि कोई नहीं थे तो बोला के भेंट कर ली मड़ैया में का करे हो अगर कोई देख ली तो अरे कोई देख ली तो का हो जी हमार मन करता आवो न तू वो जो बड़ो ना बड़ी जीती बड़ो आवा जल्दी देख तनी। ली ना तो जान जा बड़ी बवाल हो जाए जानते नहीं खू 5 मिनट के काम बा फरिया ले के आव अच्छा ठीक है रुक जाओ तुम जल्दी आवो एकदम और इस साला एकदम कहतनी आज ही न पक्का कहतनी ना छोड़ आज मूड खराब हो गइल बा एकदम मौका के फायदा उठा ले के वैसन ऑफर बार बार ना मिली साला वीडियो देख के मन खराब हो गइल बा अब तो अइबे करी हम और इंतजार करत जी यही में बैठल बड़ा खुश के आ दिलू का जे बैठे के बात हां बता कि ध के पटकिए देबा का पटक ना दे एकदम खखुआ गुल बानी जान एक करे जा काची तनकी बेना डला दाना ला कितना सुकून मिला था तू हमके बेना डलावा तलू ता हम्म तार मर्दा कहाँ गुल बा हो नतिया के बेटा देखा गाड़ी मत दो भाई मारे तो नहीं हवे तू गाड़ी देखा तलू मन करला मार दी हित के गोली मर्दा से मतलब है कि हमारा से मतलब बा देखा मतलब दोनों कैसे बा लेकिन वो केतनो हड़न हमार पति न हड़न आ तू हमार जान हड़ ठीक बा मन हमारे से तू प्यार ना कर लू ना और तू पागल हड़ मतलब कि बताओ हमार तू सोचे तोड़ा कि हम कबो दुख रही हम सोची ना कि तू खाली हमारे बारे में सोचा और हमारा अलावा कोनो लड़का लागत देखबो विधवा मत बने के चक्कर में बड़ा का विधवा बन जीबू हम भदार ना हई तारा नाम के टिक के चलम का हो जी ठीक लेबू ता अच्छा इतने बात चल अच्छा सुनो ज्यादा झगड़ा मत करो हम झगड़ा करे के ना बोलेनी क्या करे खातिर बोले लड़े हमार मन करता ऐसे बोलेनी ढेर दिन हो गइल काची तो ओके तो रोज रोज मिल जाता मैं जाता का सोचबू तू कि कब अखिलेश के याद करी
अच्छा हाँ मतलब बुझात नहीं कि मजा मिल जाता। अब शादी हो गल तब शादी काहे खातिर होके उहे सब खातिर ना। हमारा ऊपर ध्यान नहीं खे ना। ध्यान काहे नहीं खे। कितना बढ़िया से तारा के बेना डोलावता अच्छा है। जाए तो बेना बाद में डोलैया जवन काम खातिर आइल बोले नहीं ना वो काम पहले बना ले दो। सच्ची में यार फिर आज इतना मस्त लगा तो ना कि एकदम देख के तो एकदम मन हमारा एकदम खराब हो गया था। मन खराब होता तो मन के ठीक कर लो और का। तू ही ना ठीक करबू ये ऐसा नासे है जब जेकरा के नशा लाग जाला ना जान तलू ना न जान तलू ना जौना रोग के दवाई क्या चीज। कैसे तो हाँ तो बुझिया कि प्यार हो गई। हाँ सुन ले भैया। तारा के काहे बोले नहीं जान तलू एगो मोबाइल पे ना व्हाट्सएप वाला वीडियो देखत रहनी जान लू और ओकरा में न साला ऐसा वीडियो रहल न कि मले तो एकदम गजब करत रह देख के हमार मन खराब हो गइल। छी छी तू वो का नाम लेत रहल बा। रोमांस वाला वीडियो रहल चुम्मा चटी वाला नहीं होता था उहे सब दिखला का तू। ई मर्दी एगो दोस्त हमरा पे भेज दिल सन उहे लगनी देखे अब मुंड हो गइल खराब सोचनी कि तारा के बोला ली ऐसे तो कंट्रोल होकबे ना करी बिना बोले ले जान तलू ना अब जब हमके ना मिलेला तब हमार कंट्रोल ना होला। अच्छा सुनो ना ढेर देरी से बतिया रहनी जा चलो ना कहाँ कमवा जल्दी हो जाओ। बा कभी ताइल बनी तनी 2 मिनट बतिया लो ओकरा बाद। आइल बालू ठीक बा आ तनकी देरी होई आ घर में तार बुढ़ावा चाहे बुढ़िया कहिए सके कहर गइल बिया तू तनकी घरी आइल बालू कोनो घूमे खातिर बहरी चाहे लेटरिंग करे आइल अकबू जनिया सा ढेर देरी होई तो लगिए से खोजे तब। हाँ ठीक है कहत रह ज़्यादा जो भी करे के बाद जल्दी से काम फरिया के हम जल्दी भागी जान घरे। चलो चलो स्टार्ट कर दी सुना ना का देखो अब देरी करे ना काहे देरी करेलू तुम देरी नहीं की करत हम्म? देरी नहीं की करत स्टार्ट करे के ठीक बा। बताएगा भाग। भाग हाँ तो लजा चलू ना तबे पटक दे वो काहे के